ज्वजलपा। माउन्टेन टेलिभिजनया न्ह्यब्वया माउन्टेन खँल्हाबल्हासं स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। माउन्टेन खँल्हाबल्हाया थौंया ब्वय् झीसं उखुन्हुयागु ब्वय् खँ ल्हाना वयाच्वनागु स्वयां नं पृथक विषयत कयाः थौं खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। थौंयागु खँल्हाबल्हालय् छम्ह अज्याःम्ह व्यक्तित्वयात निमन्त्रण यानागु जुल। गुम्ह व्यक्तित्व छम्ह हस्तकलाया व्यवसायी नापनापं सांगीतिक क्षेत्र व खेलकुद क्षेत्रय् नं उत्तिकं हे सक्रिय जुयाः नेपाःयागु सांगीतिक क्षेत्र नापनापं नेपाःयागु खेलकुद क्षेत्रयात विकास यायेगु ज्याय् नं उत्तिकं हे न्ह्यलुवा जुया बिज्यानाच्वंगु व्यक्तित्व खः। अथे हे आः जुइत संगु पाँचौं यल कपया व्यवस्थापकया रूपय् नं च्वना बिज्यानाच्वंम्ह यलय् छम्ह नांदंम्ह गायक, खेलकुद कलाकार अथवा छम्ह खेलाडी नापनापं सफल हस्तकला व्यवसायी नदीम रत्न शाक्यजु नाप खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। थौं वय्कः नाप झीसं थ्व हे स्वंगू विषयत कयाः खँल्हाबल्हा यायेगु जुइ। अय्जुयाः थौंया पाहां जुया बिज्याःम्ह हस्तकला व्यवसायी, कलाकार नापनापं खेलाडी नदीम रत्न शाक्यजुयात ज्याझ्वःसं लसकुस यानाच्वना। लसकुस दु। ज्वजलपा। ज्वजलपा विष्णुजु, सुभाय् दु। आः छपिं छम्ह हस्तकला व्यवसायी नापनापं खेलकुद क्षेत्र व सांगीतिक क्षेत्रय् नं उत्तिकं हे चाहिँ न्ह्यज्यानाच्वंगु व्यक्तित्व जुल। छपिनिगु पाखें आःतक सांगीतिक क्षेत्रय् स्वल धकाः धाल धाःसा मां भाय्‌यागु कथं मां धाःगु, जिगु मिखाय् अजः व जि लिक्क वयेन त स्वयेगु धइगु स्वपु म्येत छपिन्सं हाला बिज्याःगु खने दु धाःसा अथे थें तुं खस भाषाया म्येत स्वल धकाः धाल धाःसा आजभोलि धकाः धाःगु। थथे सांगीतिक क्षेत्रय् नं छपिं लगे जुयाच्वंगु खने धकाः धाल धाःसा छपिं छम्ह खेलाडी रूपय् टेबल टेनिस खेलाडीया कथं छपिन्सं आःतक प्राप्त जूगु जितः जानकारी दुगु कथं छपिन्सं चाहिँ तेस्रो नेपाल इन्टर वार्ड टेबल कम्पिटिसनय् सह प्रायोजक जुयाः छपिन्सं ग्वाहालि याःगु खने दु धकाः धाल धाःसा युनिटी कप ओपन पिङ पोंग प्रतियोगिताय् दुई स्वर्ण एक कांस्य छपिन्सं त्याकाकाःगु खने दत धाल धाःसा अथे थें तुं हरिराम जोशी च्याम्पियनसिप प्रतियोगिताय् गोल्ड मेडल, दोस्रो मेयर कपय् रजत पदक, अथे थें तुं गड स्पिन टेबल टेनिस प्रतियोगिताय् रजत पदक, अथे थें तुं छपिं नेपाःया प्रतिनिधित्व यानाः थाइल्यान्डय् बिज्यानाः अन नं चाहिँ थःगु चाहिँ प्रतिभा चाहिँ क्यना बिज्याःम्ह जुल। गन चाहिँ गुगु चाहिँ तेस्रो खुल्ला भेन्ट्रान्स थाइल्यान्ड च्याम्पियनसिपय् छपिं सहभागी जूगु खने दत धकाः धाल धाःसा नापनापं 2022य् गड स्पिन टेबल टेनिस एकेडेमी कांस्य पदक, अथे थें तुं पहिलो एपिएम ओपन च्याम्पियनसिप 2021य् नं छपिन्सं चाहिँ कांस्य पदक काःगु जुल। धायेबलय् छपिं छम्ह व्यवसायी व्यक्ति, छपिनिगु थ्व नकतिनि जिं गु उपलब्धि जिं ब्वना न्यंकाच्वनागु इलय् मनय् छता छु न्ह्यसः उत्पन्न जुल धाःबलय् नापनापं छम्ह व्यवसायी मनूया चाहिँ व्यक्ति व्यवसाय याये ध्यबा कमाय् याये फुर्सद दइ मखु इलय् छपिं सांगीतिक क्षेत्रय् नं उत्तिकं हे चाहिँ लगे जुयाच्वंगु खने दत धकाः धाल धाःसा खेलकुद क्षेत्रय् नं लगे जक जूगु मखु, नापनापं चाहिँ पदक तकं कायेत ताःलात। समयया व्यवस्थापन गय् याना बिज्यानाच्वन? यक्व यक्व सुभाय् विश्वेन्द्रजु। स्वकुमि भाजुपिन्त नं हानं छकः जिगु ज्वजलपा। थ्व जि पक्का खः, छम्ह व्यवसायी नं खः, छम्ह खेलाडी नं खः, ताःईलात कि म्ये नं हाला। थ्व समय व्यवस्थापन धयागु जिं स्वयेबलय् थःगु मनया खँ थें च्वं का। जब थःम्हय्सिनं मनं थ्व याये धकाः धाइ, अटोमेटिकल्ली वं समय व्यवस्थापन अवश्य याये फइ। जस्तै जिं म्ये हाला, म्ये हालेत समय व्यवस्थापन धकाः झीसं एक्स्ट्रा टाइम जक काःसां नं गाः। प्रोफेसनल हे जुयावनी धाःसा मेगु हे खँ जुल। झी शौखिन कलाकार जूगु जुयाः समय व्यवस्थापन अटोमेटिकली जुइ, खास झीसं बीमाःगु चाहिँ मनया खँ खः। अले खेलकुदय् झीपिं सुथय् सुथय् न्ह्याबलें, स्पेसली जि हे न्हापा मर्निङ वाक जक वनेगु। मर्निङ वाक वनेत ला समय व्यवस्थापन अटोमेटिकली जुइ, उकेत 1 घण्टा लिपा दनेगु स्वयां 1 घण्टा न्ह्यः दने कि व्यवस्थापन अथें हे जुइ। व हे समयया मर्निङ वाकया थासय् जिं टेबल टेनिस क्षेत्रय् बियागु खः। अले थ्व समय धइगु चाहिँ झी न्हिं न्हिं बियाच्वनेमाःगु खँ नं मखु। गुलें सुथय् लाःसा सुथय् बिल, गुलें बहनी लाःसा बहनी बिल। खालि झीत टाइम भतिचा पाः जुइ धइगु चाहिँ फ्यामिलीत, झी परिवारत चाहिँ टाइम बी भतिचा चाहिँ पाः जू। अले झीपिं प्रोफेसनल मखु जुयाः झी लजगाय् उके नं छुं तःधं ह्याम्पर ला मजू थें च्वं का। मेन खँ जिं धाये बिसन्तर जु, थ्व मेन खँ हे मनया खँ खः, मनं बिलकि चाहिँ न्ह्यागु निं पुरे जू झी। धायेबलय् चाहिँ यदि मन दत धकाः धाल धाःसा थःम्हं छगू खय् भाषां उखान नं दु नि, जहाँ इच्छा त्यहाँ उपाय। धायेबलय् चाहिँ छपिसं गु धया बिज्यात कि जहाँ इच्छा त्यहाँ उपाय, व थःत चाहिँ समयत आवश्यकता जुल धकाः धाल धाःसा थःम्हं चाहे जुल धाःसा व याये फु नि। उके छगू बांलाक दसु छपिं जुया बिज्यानाच्वंगु हे जुल। आः छपिसं थथे धयाच्वंगु इलय् छपिनिगु थ्व गु नं चाहिँ थ्व गोल्ड मेडल, सिल्भर मेडल, मखु ला, अच्छा, रजत, सुवर्ण, रजत व कांस्य झी भाषां धाल धाःसा, ताले थ्व स्वंगू स्वंगू उलिमछि पदक ला काये धुंकूगु जुल। आः धायेबलय् चाहिँ छपिन्त चाहिँ थ्व सोखिन कलाकार अथवा सोखिन खेलाडी नं धाये ज्यामिसें नं ला, छाय् धायेबलय् कम्पिटिसनय् वनाः नेपाः देशय् जक मखु, विदेशय् तकं वनाः चाहिँ सहभागिता जुइ धुंकूम्ह व्यक्तित्व जूबलय् छपिनिगु थ्व कासाया दौरानय् चाहिँ अस्मरणीय घटना त दइ नि सा, लुमंके बहःगु घटना छु दु? थ्व कासा ख्यः धइगु थज्याःगु चिज कि सुं नं बांलाःम्ह कासामि न्ह्याबलें त्याइ, बांमलाःम्ह न्ह्याबलें बुइ धइगु चाहिँ मरु का। व कासाय् झी त्याकेत चाहिँ छगू दिं नं माः, लक नं माः, भाग्य नं माः, अले छगू फ्यामिली सपोर्ट नं माः का। आः जिगु उदाहरणय् कायेगु खःसा जितः फ्यामिली एकदम सपोर्ट यानातःगु का। अले लजगाय् जिगु छुं ह्याम्पर मजू। आः अविस्मरणीय क्षण धायेगु खःसा जितः थनि, अरे, 8 महिना, 9 महिना तिनि न्ह्यः छकः झी लैनचौर नेसनल टेबल टेनिस हलय् सम्झना कप इन्टरनेसनल टुर्नामेन्ट छगू जू का। व टुर्नामेन्टय् जि छगू कासाय् इन्डियाय् च्वंम्ह छम्ह बांलाःम्ह खेलाडी नाप लाःगु। अले 20 म्हिते धुंकाः लास्टय् व नाप म्हितेमाःगु। व नाप म्हितेबलय् थज्याःगु छगू इन्भाइरोमेन्ट क्रिएट जुल कि अन, ताकि झी फुटबल म्हितेबलय् नेपाल व इन्डिया म्हितेबलय् गु माहौल बने जुइ। अज्याःगु किसिमया माहौल बने जुल का। लगभग 9 बजे, बहनी 9 बजे जुइ धुंकूगु खः, जिपिं निम्ह म्हित, थुलि म्हित कि घमासान युद्ध थें जुल का निम्हय्सिगु। वं छकः त्याकी, जिं छकः त्याकी, वं छकः त्याकी, जिं छकः त्याकी, जुजुं, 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 टेबल टेनिस झी 10, 11 पोइन्टया गेम खः। उबलय् लास्टय् जिं वइत बाइ चान्स धाये ला म्हिता बुका। बुकाबलय् जिं मखं कि अन मनूत दक्व जिगु सपोर्ट यानाच्वं। जिगु चाहिँ कन्सन्ट्रेसन धइगु खालि गेमय् जक जुयाच्वन, गन यानाः पोइन्ट कायेगु, गन यानाः वइत बुकेगु। अले थुलि तक जोस थाहां वयावल कि, इन्ट्रेस्टिङ जुयावल कि, रेफ्री थ्यंक जितः मिखा भाय्‌नं, "दाइ, यसलाई त जसरी पनि हराउनुपर्छ।" उलि तक जितः हौसला ब्यू। जब सिधल नि, सिधयाः जि त्याःबलय् जि ला उखु नेपाःत जिं त्याकू थें छगू फिलिङ जुल। छचाःखेलिं मनूत स्वयाच्वंपिं दक्वसिनं नं जितः म्हस्यूपिं, म्हस्यूपिन्सं ला बधाई ब्यू हे जुल। म्हमस्यूपिन्सं थ्यंक जितः ल्हाः मिले यानाः एकदमै तपाईँले नेपालको नाम राख्नुभयो, नेपालको नाम राख्नुभयो धकाः धाःगु। जि उबलय् मिखां ख्वबय् वय्‌क जि खुसि जू खः का। व छगू चाहिँ जिगु तःधंगु हे अविस्मरणीय क्षण का जिगु थ्व खेलकुद कासाय्। कासाय् चाहिँ सम्पूर्ण दर्शकपिनिगु पाखें गु स्नेह, सद्भाव व प्रेम आकन्त प्राप्त जुल। हजुर। व चाहिँ छपिनिगु लागि अस्मरणीय क्षण जुल। गुगु चाहिँ नेपाः देय्‌या लागि थःम्हं छुं याना धकाः धाःगु छगू सगौरव छपिन्त प्राप्त जुल धकाः छपिसं धया बिज्यानाच्वना। धायेबलय् झी थ्व कासाया खँ ल्हानाच्वनागु इलय् समग्र रूपं आः छपिं छम्ह कासामि जूगु हिसाबं, छम्ह खेलाडी जूगु हिसाबं कासाया अवस्था गथे खः? थ्व छगू जटिल न्ह्यसः खः बिसुन्दर जु। झी देशय् पति कासाया क्षेत्र गुगुं नं क्षेत्रय् चाहिँ बांलाःगु खने मरु का। आः भतिचा थौंकन्हय् विकास जुयाच्वंगु क्रिकेट जुल, भतिचा फुटबल जुल। मेमेगु कासा चाहिँ धायेमाल धाःसा चाहिँ छुं हे उपलब्धि चाहिँ जिं मखं का। आः उके च्वनाच्वंपिं पदाधिकारीतय्‌त छु दोष बियु, खेलाडीत म्हिताच्वनी, म्हितुं, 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 दक्वसिया चाहना छु जुइ धाःसा नेसनल प्लेयर जुइयु, नेसनल प्लेयर जुइका फयांफतले राष्ट्रिय च्याम्पियन जुइयु। अले सुं नं मनूतय् खेलाडीतय् इच्छा व जुइ। अनं लिपा नेसनल टिमय् दुहां वने धुन ला वं चाहिँ छु सोचे याइ धाःसा जिगु नां ला दत, तर दां मरु। जस्तै टेबल टेनिसया खँ ल्हायेगु खःसा थ्व तःधंगु हे, जिं सीकथं, जिं पुरां ला स्यू मखु। स्यालेरी धकाः एकदम हे कम दु नेसनल प्लेयरतय्‌त। एएपीएफ, आर्मी, नेपाल पुलिस, इमिसं भचा भचा स्यालेरी बिया तयातयागु दु। मेपिं खेलाडी धइपिं दक्व थःगु हे तुतिं थः हे दनेमाःपिं का। अले चाहे राष्ट्रिय खेलाडी राष्ट्रिय खेलाडी जूसां नं। हजुर। गनं पिने विदेशय् छुं ततःधंगु इन्टरनेसनल टुर्नामेन्ट जुल धकाः धाःसा सेलेक्सन थन याइ, लास्टय् पिहां वनेतिल कि चाहिँ थःगु ध्यबां चाहिँ ध्यबा तयेमाः का। सेलेक्सन यायेगु, ल्ययाकायेगु ज्या चाहिँ सरकारं याइगु जुल। बाकी सम्पूर्ण जिम्मेवारी थःगु व्यक्तिगत याः वनेमाः। थ्व दक्वलिं नं मखु, जिं अप्वः खं का। हजुर, हजुर। गुलिसिनं गुलिसिनं जितः उखुन्हु छकः नं जूगुलिं जितः फोन नं यानाः हाल, छुं ग्वाहालि पःसा ग्वाहालि यानाब्यु। थथे थथे खेलाडीत नकतिनि नकतिनि म्हितूपिं नेसनल लेभलय् त्यात, म्हिता वनेगु पति चान्स वल, पति ग्वाहालि याना। ला जिं पासापिं निम्ह स्वम्ह मिले जुयाः पति पति ग्वाहालि नं याना। तर स्थिति चाहिँ दयनीय धाःसां ज्यू का। हजुर, हजुर। धायेबलय् चाहिँ नेपाःया कलाकार, नेपाःयापिं खेलाडीतय्‌गु अवस्था ठीक मजू धइगु सबसं खंका बिज्यात। जिं स्वयेबलय् ठीक चाहिँ मखु। सरकारं चाहिँ स्वःगु खने मन्त। आः गुलिं खेलाडीत, न्हापायापिं पूर्व राष्ट्रिय खेलाडीत थःगु जीवन उके बी धुंकी, रिटायर जुइ, छु याये, टेबल टेनिस अथवा थःगु गु खेल खः, व खेल हे कन्टिन्यू जुयाच्वनी। व धइगु पति आः कोच जुइ, थःगु हे छगू एकेडेमी खोले याये, मस्तय्‌त ट्रेनिङ बी, उके पति थःगु जिन्दगी चले याये पति खः। तर दक्वसिनं चाहिँ व याये चू मलाःगु दु। अले वय्‌कःपिनिगु हे फिगर खनाः चाहिँ अप्वः नेसनल प्लेयर धाइपिं, छम्हेसिनं नं न्यना बिज्याये खइ, गुलिं अमेरिका वन धाइ, गुलिं अस्ट्रेलिया वन धाइ, गुलिं युरोप वन धाइ, गुलिं गन, उ किसिमं चाहिँ झी पलायन नं जुयाच्वंगु दु का। धायेबलय् चाहिँ नेपाल सरकारं खेलकुद क्षेत्रय् स्वये मफुगु कारणं यानाः नेपाःयापिं, हजुर, बांबांलाःपिं खेलाडीत चाहे जूसां नं विदेश वनेमाः बाध्यता, हजुर, हजुर, पलायन जुइमाः बाध्यता। हजुर, हजुर। थ्व थ्वयां न्ह्यःया ब्वय् नं झीसं खँ ल्हानाबलय् थ्व हे खँ पिहां वःगु खः। थन सरकारं चाहिँ बांलाःगु लजगाः दय्‌का मबिल, ज्याया वातावरण मबिल, अय्‌जुयाः झीपिं विदेश वनेत बाध्य जुल धकाः धाइ थ्व। धायेबलय् हरेक क्षेत्र, हरेक तह व तबका नं चाहिँ पूर्ण रूपं चाहिँ सरकारपाखें चाहिँ व्यवस्था यानातःगु असफल जूगु खनेदत। पूरा व्यवस्था मखुसां नं गु बियातःगु खः, व एकदमै मगाः, थौंकन्हय् सिचुएसनय् मगाः। ध्यान मगाःगु जुल, सरकारं ध्यान मगाःगु जुल। थ्वस्यां अप्वः बीमाः। खालि थःथःपिन्त जक कायेगु स्वल। उ किसिमं ला मखु, न्ह्यागुसां झी खेलकुद, झी गभर्नमेन्टया पति हे गु पति बजेट खः, व छुट्याइ यानातःगु। सरकारं थःपिन्त चाहिँ मल्ल चाहिँ गाकाक बजेट तयागु जुल। तर राष्ट्रिय चाहिँ नां तइपिं खेलाडीतय् लागि चाहे चाहिँ राष्ट्रिय चाहिँ ज्या लगे जुयाच्वंपिं व्यक्तिपिनिगु लागि तयेगुली चाहिँ कम जुल धाइपति खँ चाहिँ। प्लिज, उ किसिमं नं स्वये ज्यू। खः, खः। थ्व छगू झीगु दुर्भाग्य जुल। थ्व हे कारणं थौं देय् थुलि अवस्था वल मखु ला। झीगु देय् झन झन स्यना वन धाइपति खँ पिहां वल। छित खँ ल्हाना यानाच्वना इलय्, छपिं टेबल टेनिस खेलाडी नाप नापं छम्ह गायक नं खत। छपिं छपु म्ये तसकं चर्चित नं जूगु खः, मां धाःगु पति। नाप नापं मेगु निपु जिं लिक्क वयेत स्वइगु, व छंगु मिखाय् अजः। नाप नापं खेमय् नं छपिन्सं हाला बिज्याःगु जुल। सांगीतिक क्षेत्रय् चाहिँ थुकथं चाहिँ गय् ज्या वल ले? थन न्ह्याइपुसे च्वंगु प्रश्न न्ह्यसः तया बिज्यात झी बिसन्द्रजु। सांगीतिक क्षेत्रय् जि गय् ज्या लगे जुल धायेबलय् जि न्हापा मचांनिसें म्ये न्यनेगु चाहिँ तसकं हे बानी दु। अले झीपिं ला ज्यासलय् ज्या याइपिं जुल। अले न्ह्याबलें रेडियो छगः हाय्‌कातयेगु, उकी म्ये न्यनेगु, म्ये न्यने न्यने नाप नापं गुनगुने नं यायेगु खः। उ हिसाबं सांगीतिक क्षेत्रय् थ्व नेचुरल गु ह्युमनया प्रति इन्ट्रेस्ट उ किसिमं दु खः। अनं लिपा जि जिन्दगी जि थथे म्ये हाली धकाः नि सोचे नं मयाना। अले 2014-15 पाखे भतिभति काराओके म्ये हालेगु जुयावल, छाय्‌कि पासापिं माहौलय् अजाःगु जुयावल। वया दौरानय् अय्‌पिं पासापिं नापलात कि गु बांलाक म्ये हालाच्वंपिं, म्ये च्वयाच्वंपिं, अले का नलिम सः ठीक हे जू, म्ये हालेगुसा जिं म्ये छपु च्वयाबी। थ्व म्युजिक, लिरिक्स दक्व थथे मिले यानाः रेकर्ड याये धकाः धाःबलय् का ज्यू का धकाः जिं ग्याग्यां ग्याग्यां रेकर्ड यानागु। हजुर, हजुर, हजुर। व रेकर्ड यानाबलय् नं ज्वः म्ये जुल व छंगु मिखाया अजः धाःगु पति। छकलं हे भतिचा प्रोफेसनल झी मिसा एन्जेला श्रेष्ठ धाःम्ह नाप रेकर्डिङ याये लात। वय्‌कः नाप रेकर्डिङ यात, वय्‌कःया लागि व म्ये हालेगु तसकं अःपु पति जुल। जिगु लागि व तसकं भार जुल। जिं स्वयेबलय् छेँय् प्र्याक्टिस यायेबलय् चाहिँ तसकं अःपु थें च्वन, अन थ्यंबलय् जि नर्भस जुयाः म्ये रेकर्डिङ नं स्यन, उकियात निकः स्वकः रितेक यानाः चाहिँ जिं म्ये हाला। खास त जि संगीत क्षेत्रय् लगे जुइगु शौकिन व झी त्वालय् च्वंपिं पासापिनिगु प्रति माहौलं यानाः लगे जूगु खः। अले थ्व छःपिनि सफू हालेत्यंसा धायेमाल, तसकं चर्चाय् वःगु म्ये सफू मां चाहिँ गु चाहिँ मांया स्मरणय् दय्कूगु पति छगू म्ये धकाः चाहिँ तसकं लोकंह्वाःगु नं म्ये खः। तर थ्व म्येया बारे भतिचा। थ्व चाहिँ गथे धाःसा जिमि माइजु छम्ह दु। वय्कः चाहिँ अले च्वय्‌बलय् चाहिँ तसकं हे बांलाः। अले व माइजुं चाहिँ जिं म्ये हाःगु खनाः जिं छपु थथे म्ये च्वयातयागु दु, हालेगुसा जिं बी धकाः धाल। ठ्याक्क स्वयाः व मां धाःगु शब्द धायेकथं झीगु मनय् गजाःगु टिक्क वनीगु पति। अले जि मां मरुना दयेधुंकल 8-10 वर्ष। अले झीगु सांगीतिक क्षेत्रय् थ्व मां थज्याःगु भतिचा सिरियस म्ये चाहिँ भतिचा कम का मेगु तुलनाय्। अले व खंबलय् चाहिँ दौ म्येया पति लिरिक्स यल। यःबलय् कासा जिं थ्व म्ये फयांफतले बांलाक हालेत स्वये धकाः जिं व म्ये चाहिँ हालागु खः का। छकूचा थन। ओके। थ्व म्ये चाहिँ झी छगू धायेमास्ति वः, थ्व म्ये हालेबलय् जिगु जक उके मेहनत दइ मखु, छम्ह संगीतकार, छम्ह च्वमि, अले एरेन्जर, इपिं दक्वसिनं छगू उके च्वमि चाहिँ झी माइजु रिलेसन बेनी शाक्य खः। अले म्युजिक तयादीम्ह पति चाहिँ नील शाक्य, अले एरेन्ज यानादीम्ह चाहिँ भूपेन्द्र बज्राचार्य। हजुर। व स्टुडियो चाहिँ झी वन वीरेन्द्र शाक्यया स्टुडियो। मां धकाः धायेकथं दक्वस्यां नुगः कयाम्ह नि। छाय्धाःसा झीगु जन्मदाता मखु ला, झीगु पूजनीय झी जु। धाले अजाम मांया चाहिँ त कयाः चाहिँ दय्कूगु पति म्ये। छकूचा झी दर्शक वर्गयात नं चाहिँ छपु पाखें चाहिँ छत्वाःचा छगू लाइन। लुमंक च्वनाम्ह छन्त छगन वन वनाम्ह सकसितं ख्वय्का संसार त्वःता वना छं। जि यःम्ह मां, जि यःम्ह मां, जि यःम्ह मां, जि यःम्ह मां। मां धइगु शब्द न्यनेकथं हे मनं चाहिँ खुल्ल खुल्ल मिना वइ, स्मरण चाहिँ जुया वइ खः। हजुर। आः थ्व छपिं थथे सांगीतिक क्षेत्रय् लगे जुया बिज्यात, छपिं ला धया बिज्यात, शौकिन रूपय् जि थ्व संगीतय् वनु धकाः धया बिज्यात। तबले आः थ्व सांगीतिक क्षेत्रय् नवप्रवेश धाइ नि, न्हूगु वःपिं कलाकारतय्त चाहिँ स्वइगु दृष्टिकोण गय् खना बिज्यात छपिन्सं? ओहो, थ्व चाहिँ भचा थानं थाकु अनं पु लिसः बी ज्याछिं ज्यामछिं दत भचा कन्फ्युज जुल का। धात्थें धायेगु खःसा झी थन नवप्रवेशीतय्त तसकं हे थाकु धायेत्यनागु मतलब सुरं झीत गु माहौल बने जुइ नि, छम्ह संगीतकार, छम्ह च्वमि, अले स्टुडियो, अब म्ये प्र्याक्टिस याये धुंकाः स्टुडियोलय् रेकर्ड याःबलय् जुइमा अथवा झी कारोबार सिधय्काः जुइमा व्यवहार भतिचा पाइगु का। जि थ्व धायेत थौं छप्ति नं जि मन अछिं मजू। जब तक डिल जुइ मखु, उबलय् तक तसकं हे बांलाइ का। हजुर, हजुर। जब डिल जुइ सिधय्की, हजुर। रेकर्ड जुइ, कारोबार सिधये धुंकाः नोबडी केयर्स का। धायेबलय् चाहिँ सुरं चाहिँ हौसला बिउ जुल। हजुर। म्ये नं हाय्केउ जुल। थ्व चाहिँ जितः लगे जूपति अनुभव जुल। हजुर। अब मेपिन्त ला सायद बांलाः जुइफु, जिं थ्व खालि पर्सनल थःम्हं अनुभव ला खः। अनुभव खँ खँ जुल। छपिसं कना बिज्याःगु खँ अनुभव जुल। अनुभव जुल। धायेबलय् चाहिँ रेकर्डिङ मजूतले हेलो, या सम्मान जुल, रेकर्डिङ सय्काः ल्वःमन। ल्वःमन। धाइपति। पछि सिस्टम चाहिँ थ्व सांगीतिक क्षेत्रय् खन अले जिं ठ्याक्कै छु बिज्यानागु धाःसा झी व अग्रज कलाकारतय् पिने भतिचा कुंखिनु थें जुइफु। गलत त गलत धायेमाल नि। न्हूगुपिन्त चाहिँ उलि वेट हे मब्यू का। सम्मान मरु। मरु। हौसला बिउ चलन मरु। झी आपुतले लगे जू धाइथें तुं एकदम बाइ चान्स हाःपति म्ये सुपर डुपर हिट जुल धाःसा उइ ल्यूने ग्राहक, अडियन्सत नं मेपिं नं ब्वाँय् जुल, नत्र थाहां वयेत चाहिँ सिक्क थाकु। धायेबलय् न्हूगुपिं कलाकारपिन्त थकायेगु लागि पुलांपिं स्थापित कलाकारतय्सं चाहिँ हौसला बीगु, हःपाः बीगु, ल्हाः ज्वनाः साला कायेगु चलन मरु। कम, कम। दाइ मरु, कम, कम, जिगु हिसाब मरु चाहिँ व ताःगु। धायेबलय् चाहिँ नेवाःया, झी नेपाःया सांगीतिक क्षेत्र चाहिँ कमजोर जू, थ्व हे कारण खः कि छु ले सा? आ, छगू थ्व जक कारण मखु, मेगु नं कैयौं कारण दयेफु। आ, जस्तै आ थ्व झीत थ्व म्ये हालाः झीत छु दत ले? आ, छपु म्ये हालेत भिजुअल मदय्कं थौंकन्हय् म्ये चले जुइ मखुत। भिजुअल दय्के न्ह्यः रेकर्डिङ यायेत हे 25-30 हजार दां मिनिमम से वये वनी। आ, भिजुअल गुलियुपति दय्केगु, भिजुअल दय्केगु नं थौंकन्हय् छगू छु फिल्म चले जू धाःसां छन्हुया भित्र हे सिधय्केगु। हजुर, हजुर। आ, छन्हुया भित्र छु याइ, व डाइरेक्टरं जक सी, वं होमवर्क गुलि यात वं जक सी, छम्ह न्हूगुपिं गायकत खः, वं छु छु धाल व याये बाहेक उपाय मरु। आ, कि मखुसा ध्यबा यक्व खर्च याये माल। अय्जुयाः झी थ्व गु न्हिच्छि भित्र म्ये रेकर्डिङ यानाः सिधय्केगु, अथे व सुटिङ यानाः सिधय्केगु धइगुपति गुलि जब तक दइ, उबलय् तक जिगु हिसाबं बांलाःगु क्वालिटीयुपति नेवाः, थ्व झी नेपाल भाषाया म्ये थाहां वइ हे मखु। झी मेगु खस भाषाया म्ये, मेगु जुल, अन 2-3 दिन, 4-5 दिन, हप्ता, महिनौं लगे यानाः दय्की। झीगु टार्गेट छु, म्ये न्हिच्छि भित्र सिधय्केगु, अले बिचय् पलक्क मिंक छम्ह म्ये हालातःम्ह थ्व रंग नं ढंग मदय्क क्यनेगु, जिं हेभे नं चाहिँ मखु नि, जिगु मनय् लगे जूपति खँ कन। थःगु अनुभव, थःगु हजुर। ठीक छ, ठीक छ। छपिन्सं स्वयादिसँ, स्वयाबिसँ, म्ये हां हां सिक्वेन्सय् वनाच्वं दःसां नं बिचय् म्ये हांपति छम्ह चाहिँ क्यने हे माः। म्ये हालामि नं क्यने हे माः। उकिं चाहिँ सियं छु। आः चाहिँ न्हूगु ट्रेन्ड छगू दु, व चाहिँ सिबें जूका। म्ये छप्वं पहिला हाल, लास्टय् सिधय्काः व चिज व कास्ट, व क्यनी, व चाहिँ सिबें जू। क्लाइम्याक्सय् चाहिँ वयेगु जू। क्लाइम्याक्सय्। सबसे नगन ध्याबी खँ सही खः। छगू म्ये जक हाले ध्यान मिले मजुल। उकिं चाहिँ गुणस्तर नं दय्के माल। अले आः सबसे नगन ध्याबी जात छगू म्ये रेकर्डिङ यायेत 25-30 हजार, भिडियो सो दय्केत चाहिँ हानं लाखौं रुपियाँ लगानी याये माल। र हानं छन्हुया दिनय् सिधय्के माःगु चाहिँ न्हूगु ट्रेन्ड नं चले यात। धायेबलय् थुकिं यानाः चाहिँ म्येया क्वालिटी नं मन्त, दां नं फुइगु जुल। आः धायेबलय् चाहिँ थ्व नव गायकतय्त, नव प्रवेशीतय्त सांगीतिक क्षेत्रयापिं दिग्गज धाःपिन्सं उलि हःपाः ब्यूगु नं खने मन्त। धायेबलय् छपिनिगु बिचारं छु यायेमाली थें च्वं ले? छु सल्लाह बी चाहे जुल? थुके चाहिँ यदि न्हूगु गायक, गायिकापिं वय् खःसा भतिचा बांलाक संगीतयापति ज्ञान दय्काः शौकिन रूपय् जक मवःसि भतिचा पुरा होमवर्क यानाः वल धकाः धाःसा जक बांलाइ। अथें स्वात्त वयाः स्वात्त छपु म्ये हाल, छपु रेकर्ड यात, म्युजिक भिडियो दय्कल, अथे यानाः चाहिँ झीगु संगीत क्षेत्रय् खालि भतिचा घ्वाः थें जक च्वनी, तर बांलाक चाहिँ तिबः ब्यू चाहिँ जिं मखं का। नेपाल भाषाया सांगीतिक क्षेत्रया भविष्य गय् यानाः खंका बिज्याना छपिन्सं, गय् च्वं छपिन्त उज्ज्वल खं कि? आः जस्तै थौंकन्हय् ला चाहिँ अवश्य उज्ज्वल खं जिं, छाय्धाःसा झीपिं दक्वसिनं थौंकन्हय्या झी नेपाल भाषाया म्ये बांबांलाःगु एकदम पिहां वयाच्वंगु दु। आः छपिन्सं छकः धयाबिसँ, व गुलि नं अब म्ये पिहां वयाच्वंगु दु, थौंकन्हय् सुपरहिट जुयाच्वंपति म्येत दु नि, अय्लाः लुभया जुइमा, हेर माया मैचा जुल, सालुगु गासा जुल, सचिका चिना, छु छु धाःपति म्ये। इपिं एकदम मिहिनेत यानाः दय्कातःगु दु। उके चाहिँ कम्प्रोमाइज द गन तक लगे जू, एकदमै कम जक यानाः दय्कातःगु दु का। जस्तै अय्लाः लुभया धाःपति थौंकन्हय् भाइरल हे जुल। भाइरल हे का। जिं कम्तिमा जिं छकः स्वइका व। हजुर, हजुर, हजुर। म्हाइपुसे ला जिं व स्वयेगु का। आः उके म्ये हालामित तसकं बांबांलाःपिं जुल, म्युजिक भिडियो नं दक्वस्यां यइपुसे च्वंगु जुल। मेन जिं धाये कि थ्व म्ये हाले धुंकाः गु म्युजिक भिडियो दय्की, उके चाहिँ भतिचा ध्यबा अप्वः खर्च जूसां नं थया मतलब डाइरेक्टर गुम्ह जुइ नि, वय्कलं भतिचा दिमाग चाहिँ क्यनाः मेहनत यानाः न्हूपिं खः, थुइत थकायेमाः नि, थुके थ्व याःसा बांलाइ धकाः चाहिँ दय्कल धाःसा चाहिँ अवश्य चले जुइ थें च्वं का। धायेबलय् चाहिँ विषयवस्तु बांलात, व उइत चाहिँ सही ढंगं चाहिँ प्रस्तुति याये फत धकाः धाल धाःसा हजुर, हजुर, हजुर। नेवाः म्ये नं विश्वय् चर्चित जुइत जुइ, अवश्य, अवश्य जुइ, अवश्य जुइ। छाय्धाःसा झीपति म्येया लय् त तसकं बांबांलाःगु दु। हजुर। उके मथि व खँग्वःत जुल, झी वेशभूषा जुल, झीपति आः व पुरातात्विक सम्पदात जुल, अन अन तसकं बांबांलाःपति दु। विश्वय् मरुपति। हजुर, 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 हजुर। पक्का नं खः। छपिन्सं थथे धया बिज्यात, सांगीतिक क्षेत्रया नं छपिन्सं मार्मिक खँ नं कना बिज्यात। जिं स्यूपति छ चिच्चा थ्व सही खँ। छाय्धाःसा थः छपिं थुके भोगे याना बिज्याःम्ह जुल नि। आः जिपिं ला मला, जिमिसं ला मस्यूपति चिज जुल। जिमिसं स्वयेबलय् चकाचौंध संसार थें च्वनी हो, बडा जिमिसं एकदम थें च्वं। हला। धायेबलय् चाहिँ आः झी थथे खँ ल्हानाच्वनागु इलय् आः छपिं छम्ह थ्व आः जुइत संगु मेयर कप, गु पाँचौं मेयर कप। हजुर। टेबल टेनिस प्रतियोगिता जुइत स्वंगु दु, कासा जुइत स्वंगु, उकी छम्ह व्यवस्थापक, छम्ह संयोजक नं खत। नाप नापं छपिन्सं कासा चाहिँ बल्लायेमा, थ्व कासायात चाहिँ तिबः जुइमा, न्हाचः छम्हस्यां धयाबिज्यात नि, सरकारपाखें चाहिँ थ्व कासायात उलि चाहिँ गुलि स्वये माःगु, ध्यान बी माःगु खः, ध्यान ब्यूगु खने मरु धकाः धाःबलय् थज्याःगु खँयात मनय् यानाः छपिन्सं थः हे सह प्रायोजक जुयाः अल नेपाल इन्टरवल टेबल थ्व टेनिस कासाय् नं छपिं सह प्रायोजक जुयाः चाहिँ सहयोग याना बिज्याःगु नं चाहिँ दत। धायेबलय् आः थ्व पटकय् ला छपिं कोअर्डिनेटर संयोजक जुयाः चाहिँ ज्या याःगु खने दत। थ्व पाँचौंगु चाहिँ मेयर कप, नां हे मेयर कप धाये खँ नं चाहिँ छगू भचा नां दंगु हे जुल। छगू प्रतिष्ठित कासाया रूपं चाहिँ न्ह्यःने वःगु खने दत धकाः धाल धाःसा थ्व कासा गुबलें चाहिँ जुइगु खः, छु खः? थ्व झी यलय् 7-8 वर्ष दत मेयर कप धकाः टेबल टेनिस, मेयर कप च्याम्पियनसिप धकाः टेबल टेनिस कासा जुयाच्वं। थ्व आः न्याक्वःगु संस्करण जुल। थ्व कासा आः थ्व हे वइगु मंगलबार, मंसिर 12 गतेनिसें 16 गते तक तल्लो चाकुपाट स्थित ख्वल्चा पुखू त्वालय् जुइत्यंगु दु का। अले थ्व कासा चाहिँ सन्ध्या इलंनिसें सुरु जुयाः बहनी 9 बजे तक जुइ, न्यान्हु ई जुइ। अले थ्व कासा झी यलय् च्वंपिं 29 वडा दु, 29 वडाय् च्वंपिं हे दक्व गुलि नं खेलाडीत दु, इमिसं भाग काइ धइगु चाहिँ जिं आशा यानाच्वना का। धायेबलय् छपिनिगु चाहिँ इनाप नं थ्व हे जुल। इनाप नं थ्व हे थ्व हे जुल, मखु ला? हजुर, हजुर। धायेबलय् चाहिँ आः झी थ्व खँल्हाबल्हा नकतिनि खेलकुदया खँ ल्हाना, छपिनिगु छगू मेगु नं चाहिँ क्षेत्रय् दुहां वने आः। झीपिं सांगीतिक क्षेत्रय् दुहां वना, खेलकुद क्षेत्रय् दुहां वना। छपिं छम्ह ला सफल हस्तकला व्यवसायी नं खत। थौंकन्हय् नेपाः देशय् हस्तकला लोप जुयावन अथवा हस्तकलाया व्यापार खस्के जुयाच्वन, कम जुयावन। यक्व हस्तकलाया व्यवसायीत थौंकन्हय् चाहिँ हस्तकलाया पेसा त्वःताः चाहिँ गैर पेसाय् वनाच्वंगु अवस्था। थौंकन्हय्‌गु हस्तकला क्षेत्रयात छपिन्सं गय् यानाः खंका बिज्याना? थ्व हस्तकला झीगु सयौं वर्षंनिसें चले जुयावःगु पति व्यवसाय लजगा खः। तर छगू दुर्भाग्यया खँ धाये, थौंकन्हय् झीगु हस्तकलाया सामान चाहिँ झीसं गुलि चाहे जूगु उ किसिमं चाहिँ व्यापार जुयाच्वंगु चाहिँ मरु। अब दसौं हजार मनूत ला झी यलय् दु, हजारौं मनूत येँय् दु, ख्वप जिल्लाय् दु, बुंगय् दु, लजगा दक्वस्यां चाहिँ बांमलाः। थौंकन्हय् स्पेसल्ली धायेगु खःसा झी थ्व यलय्‌या खँ ल्हाये जिं। यलय् झी थ्व द्यःया पतिगु ज्या यानाच्वंपिं, हस्तकलाया ज्या यानाच्वंपिं पासापिं दाजुकिजापिं दु। इमिसं चाहिँ व्यापार बांमलाः धमाधम त्वःता हयाच्वंगु दु। थुके छगू कारण न्ह्याबलें धायेत ला सरकारं ग्वाहालि मयाः धकाः दोष वनी। थुके सरकारं उलि इम्पोर्टेन्स मब्यू पक्का हे खः थें च्वं जिगु स्वयेबलय् नं। तर थुके चाहिँ जिं मेगु छगू खनागु चाहिँ झी थ्व गु लजगा यानाच्वंपिं दाजुकिजा तताकेहेँपिं दु, इमिगु नं छगू दोष दु थें च्वं का। सरकार चाहिँ गुलि चाहिँ दोष दु खः, नाप नापं थ्व क्षेत्रय् सम्बन्धित व्यक्तिपिनिगु दोष नं उतिकं दु। हजुर, जिगु बिचाः खः। हजुर, हजुर, हजुर। जस्तै झीगु थ्व द्यःया ज्या धइगु ला, द्यः दय्केगु इपिं हस्तकलाया ज्या जुल, आः वया पति सामानत जुल, इपिं दय्केगु धइगु स्पेसल्ली वनीगु धइगु बुद्धिज्म क्षेत्रय् जक वनीगु जुल। खः, खः। आः झीके बुद्धिस्ट देशत यक्व दु, दःसां नं झीगु पति हस्तकलाया गु उत्पादन खः, न्यंक नं वंसां नं न्याये फुपिं चाहिँ दक्व मखु छु। सही। अले प्लस झीगु बुद्धिज्मय् गु थ्व महायानया हिसाबं वन धकाः धाःसा गुलि नं झीगु देवी देवतात दइ, गुलिसित व माली, गुलिसित व माली, गुलिसित व माली, उ किसिमं चले जुयाच्वं। प्लस छम्ह निम्ह शौकिनतय्सं, कलेक्टरतय्सं चाहिँ सो पिसया रूपं न्यानाच्वंगु खः। अले छगू थ्व 10-12 वर्ष दत थें च्वं जिं थ्व झी थःथाय् च्वंपिन्त छगू चिचाधंगु दोष धाये ला छु धाये, छगू बीत्यनागु छु धाःसा झी थःपिं मनूत हे झीगु सामान एक्सपोर्ट जुयाच्वंगु देशत दु। अन वनाः इमित थःम्हय्सितं जिमिसं थथे सामान थथे दय्केगु धकाः चाहिँ क्यं वन अथवा क्यनाच्वंगु दु। थःगु सिप विदेशय् वनाः म्यू वन। हजुर। हजुर, हजुर, हजुर। अथे जूबलय् जस्तै साङ्गीतिक क्षेत्रय् स्वरं छकः यय्‌कल, लिपा म्वाल का। अन नं जिं स्वले स्वरं चाहिँ पुरा इमिसं यय्‌का, इमित स्यालेरी बिया, नका, त्वंका, बांलाःगु थासय् तयाले लिपा लिस्वया हल। आः जिं न्यनागु हिसाबं जिं छगू झी छिमेकी देश चाइना, चीनयापट्टि छगू तये। अन झी हस्तकलाया सामान थुलि बांलाक उत्पादन जू कि झीसं स्वयेबलय् व झीगु क्षमताय् मदु थें च्वं का। उलि बांलाक। उलि बांलाक। हजुर। झी पुलां पुलांपिन्सं दय्‌कातःगु बांबांलाः सामान त इपिं स्यानाः बांलाः थें च्वं का। जिं नं छगू निगू खने धुंकल। आः इपिं झी कलाकारतय्‌सं अज्याःगु दय्‌केगु चान्स हे मदयेधुंकल का। व छु जुल, झीपिं हे अन वनाः स्यनाः इमिके न्हूगु न्हूगु टेक्नोलोजी दु, झीसं मस्यू, इमिसं न्हूगु न्हूगु 3D छु छु धाःगु टेक्नोलोजी कयाः इमिसं दय्‌के धुंकल। झीगु परम्परागत सीपयात कयाः उकी चाहिँ आधुनिकता मिसाय् यानाः, हजुर, थौं चाहिँ अद्वितीय मूर्ति दय्‌केत सफल जुल। व हे खः, व हे खः। अय्‌जुयाः चाहिँ व्यापार भतिचा बांमलाना वनाच्वंगु दु। न्हूगु वःपिं नं द हे दःसां नं एकदम कम ध्यबां चाहिँ ज्या यानाच्वंगु दु। थ्व लँ जक चाहिँ भतिचा झीगु ह्यान्डिक्राफ्टपट्टि चाहिँ बाया मलाः थें च्वं का। बांबांलाक दय्‌कीपिं, एकदम इमानदारपिं, इमिसं चाहिँ बांलाक ज्या याइ, इमित लिपा थ्यंक नं दयाच्वनी। छाय्‌धाःसा मेसिनं दय्‌कीपिन्सं चाहिँ झीसं ल्हातं याःगु थें चाहिँ न्हूगु न्हूगु पिकाये चाहिँ फइ मखु। तर व अथे थें लाःपिं, बिचय् लाःपिं, इपिं चाहिँ द भतिचा स्वयेबलय् चाहिँ थाकुइ थें च्वं का। पक्का नं खः त। झी स्वंगू विषयलय् खँ ल्हाना, स्वंगू विषय नं सरकारया पाखें चाहिँ उलि साथ व सहयोग मरु नाप नापं गुलि गुलि माःगु खः, उलि झी थःपिनिगु नं चाहिँ कमी कमजोरी दु। थुइत सुध्रे यायेमाल, निगू पक्ष नं सुध्रे जुइमाल, झीपिं नं सुध्रे जुइमाल, सरकार पक्ष नं सुध्रे जुइमाल धकाः छपिन्सं गु धया बिज्यात। छपिन्सं खँ ल्हायेबलय् यक्व इच्छा दुगु खः। तर समय तसकं कम जुइ धुंकूगु जुया निंतिं अन्त्यय् थःगु मनया खँ छुं दःसा धया बिज्यात। आः जि थौं गु बिसुन्दरजुं माउन्टेन टेलिभिजनय् खँल्हाबल्हाया ज्याझ्वलय् सःता बियात दक्वसिबय् न्हापां ला बिसुन्दरजु व माउन्टेन टेलिभिजनया सकल परिवारपिन्त यक्व यक्व जिं सुभाय् बियाच्वना। धायेमाःगु थौं दक्वसिबय् तःधंगु जिं स्वयेबलय् आः वया खेलया बारे खँ ल्हाये। 2080 साल मंसिर 12 गतेनिसें 16 गते तक ख्वल्चा पुखू त्वालय् झी ललितपुर महानगरपालिका दुने च्वंगु 29 वडाय् च्वंपिं खेलाडीत दक्वसिनं भाग कयाः थ्व मेयर कप, न्याक्वःगु मेयर कप चाहिँ बांलाक छुतांलाक क्वचायेमाः, भाग कयादिसँ बिज्याहुँ, व हे इनाप यासें धन्यवाद बियाच्वना। यक्व यक्व सुभाय्। मेयर कपया तयारी व्यस्तता नाप नापं थःगु व्यवसाय व थीथी ख्यलय् व्यस्त जूगु समयत लिकयाः जिमिगु निमन्त्रणा स्वीकार यानाः थन थ्यंक बिज्यानाः संवाद याना बिज्यात, उकिया लागि छपिन्त यक्व यक्व सुभाय्। यक्व यक्व सुभाय् बिसुन्दरजु, एकदम लय्ताल। हनेबहःपिं स्वकुमि भाजु मय्जुपिं, नकतिनि स्वये हे बिज्यात व्यवसायी, खेलाडी नाप नापं गायक, सांगीतिक क्षेत्रया छम्ह नांदंम्ह व्यक्तित्व नदीम रत्न शाक्यजु नापया खँल्हाबल्हा। वसपोल नापया खँल्हाबल्हालय् झीसं विशेष रूपं झीसके दुगु कमी कमजोरी नापं नेपाल सरकारं यायेमाःगु पक्षयात नं झीसं दुवालेगु ज्या यानागु जुल। अय्जुया निंतिं झीसं झीगु प्रगतिया लागि झीपिं थःपिं नं भतिचा न्ह्यलुवा जुयाः होश तयाः न्ह्यवनेमाः। नाप नापं सरकारया पाखें नं नेपाःयागु महत्त्वपूर्ण क्षेत्र, चाहे हस्तकला जुइमा, चाहे खेलकुद जुइमा, चाहे चाहिँ सांगीतिक जुइमा, गुगु क्षेत्रं नेपाःया म्हसीका दय्काच्वंगु खः, उगु क्षेत्रयात नेपाल सरकारपाखें नं विशेष ध्यान तयाः न्ह्यःने वन धकाः धाल धाःसा नेपाःया म्हसीका हलिमय् दय्केत ताःलायेत व ताःलाय्के फइ धइगु थौंयागु खँयागु झीसं मूल रूपं काये फुगु जुल। अय्जुया निंतिं थौंयागु ज्याझ्वःया निर्धारित ई फुगु जुया निंतिं थौंयागु ज्याझ्वःपाखें जि ज्याझ्वः न्ह्याकाम्ह बिसन्तर शाक्यं नं बिदा कायेगु जुल। लिपायागु ब्वय् हानं नापलाः वयेगु हे जुइ। अबलय् तकयात बिदा बियादिसँ, बिदा बियाबिज्याहुँ। ज्वजलपा। नमस्कार।